तो जय राम दाऊ, गुड मॉर्निंग संगवारी हो। तो हमन जात हन आज कॉलेज। बहुत दिन बाद कॉलेज के सफर होत हे। अभी रोज तो जात रहे, बाकी ब्लॉग ह बंद ही संगवारी हो, काबर कि 60 ठन ब्लॉग बनाए रहे हो, तो सबो डला गे। अब नवा ब्लॉग चालू फिर ये महीना के, ये हफ्ता का, सॉरी, ये हफ्ता के अभी आही, कल आही ये ब्लॉग ह। तो चलो चलथन अभी कॉलेज। अउ बताओ संगवारी हो। तो संगवारी हो, तुमन ला कैसे लगिस ब्लॉग हा अभी तक देखव तेन हा, अउ तुमन सपोर्ट नहीं करत हे यार, जल्दी जल्दी शेयर करते, जल्दी जल्दी सब्सक्राइब होतिस, 500 सब्सक्राइब करना है। वॉच भी करे करो यार, जल्दी जल्दी देखे करो वीडियो बार बार, तब वॉच होही। अउ मौसम आज अच्छा है देखो, अउ बिही पेड़ है तो पूरा सर सर के खत्म हो गए, बिही रोज देखन आए एक बेर, है नहीं। अउ हमर टंडन भाई आज नहीं है, भग गे हो है कॉलेज, काबर साइलेंट इस मोबाइल तो उठाए नहीं ओकरे कारण। चलो चलथन अभी, मोबाइल जब्त होथे यार अब 10 से 4, तो अंदर ला देखा नहीं पाऊँ, बाकी दिखाए के कोशिश करूँ संगवारी। तो ये है संगवारी हमर बालाजी हॉस्पिटल एंड कॉलेज। अउ आज माहौल बहुत पान शांत है संगवारी, काबर मॉर्निंग के बेरा हरे, अउ अच्छा शांत है। अउ हमर हॉस्पिटल थोड़ा मॉल कस लगथे संगवारी हो, देख लो मैं देखात हो अभी अंदर ला। अउ हमर मोबाइल अभी जब्त हो जी, काबर शाम को मिलही 4 बजे। अउ देख लो मस्त लाइट वाइट बरत ही यहाँ। अउ ये फार्मेसी में हमर भाई थे हमर गांव के त्रिलोचन साहू हा, आहू तो जरूर मिलहू ओखर से। तो चलो चलथन संगवारी हो, हमर ओटी अउ मोबाइल हमन करत हन जब्त। तो बने रहू ब्लॉग में, मिलथन शाम कन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमन निकल गए कॉलेज ले। अउ हमर ईश्वर भाई कैसे देखत है, आज कमाई ज़्यादा हो गई ईश्वर भाई के। अउ हमर कॉलेज आज बनत है नवा नवा। तो संगवारी हो, आज बहुत ज़्यादा बनत है बालाजी ह। ये दे तेखर सेती आज इथी उथी घूम के आए लगत है। अउ मौसम आज मस्त घाम गे हे। अउ पुरुषोत्तम भाई, कोमल भाई जात ही, देखत हस, कोमल तो बड़ काली नहीं आ रही, छुट्टी मिली से। अउ पुरुषोत्तम मन चलत है भाई, है नहीं, देख लो। अउ मोबाइल है जब्त रही संगवारी हो, त अभी शाम का निकले के बाद पकड़े हन मोबाइल ला, त अभी जात हूँ, देखात हूँ जात तक। अउ अभी तो ब्लॉग, यही वाला ब्लॉग आही 3-4 दिन, ओखर बाद नवा नवा ही आज संडे के भी, ठीक है, तो बने रहा ब्लॉग में। अउ संगवारी हो, हमन ह रक्षाबंधन के इंतजार करत हन, रक्षाबंधन आज कब ले छुट्टी मिले, ठीक है, अउ कब ले घर जान, बहुत दिन हो गए घर नहीं गए हन, ओखर वजह से। अउ जल्दी जल्दी कर देते यार, एक हफ्ता बचे है, जल्दी जल्दी कर देते बने। अभी आने वाला रक्षाबंधन है, तो अउ बालाजी के रोड थोड़ा अभी खराब है यार, बनत है अभी नया नया सब चीज़ है, वो अच्छा बनत है। ये देसी आहे बड़े बड़े, इधर अउ है रास्ता में बहुत बड़े बिल्डिंग है बालाजी के। तो संगवारी हो, हम यहाँ पहुँच गए हैं रूम। और रूम पहुँचे के बाद हरदीर हरदीर करत पहुँचे हैं संगवारी हो रूम। भारी यार, अबे लइका ह देख ना कैसे बेचारा कुर्सी धरत है। अउ चलत है यार, जिंदगी जैसे भी रहे, चलन दे कमा के। जिंदगी भर अब रायपुर में काटना है। तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बने बनाए रखू। टाटा बाय।